और नंग्है मझी नू शीला दई बरओ, अदी गे भी जोरदार ताली ती स्वागत ननके चिके। जोरदार ताली स्वागत ननके। शीला दई, राजी पड़हा सरना प्रार्थना सभा राष्ट्रीय प्रचारिका हके, उल्ला माख़ा एक ननर की, इदी गे बिल्ली दगचका, इन्ने गो सौंसे राजी लगना लगे। टोपी? मस्त का। बाप रे बाप। गंदा है। और नंग्है मझी नू बरओ कोषाध्यक्ष राधा तिर्की जी, अदी गे भी जोरदार ताली। बैठो, बैठो, नीचे बैठो। रास्ता में वो रास्ता वो आवा है। जोरदार ताली स्वागत, स्वागत, स्वागत। और नंग्है मझी नू बिगन, बिगन, बिगन मिर्चा। आज की आग्रह मनन, मंच आगे तरह मतना प्रयास मनन। जोरदार ताली स्वागत ननके। बाप रे, समाज ही ननु, ननु आलर गे ताली भी मल मसरो होले काले। और नंग्है मझी नू एन जलेश्वर, जलेश्वर दादा से भी आमंत्रित नन्दन, आस भी मंची आगे तरा चल बरोस। जलेश्वर दा, आस गे भी जोरदार ताली। और पहले बाचका रहचकन, ए डंडी और ऑडियो और वीडियो नू सर्वप्रथम आदिवासी दर्शन ईसी द्वारा जे मंजकी रहचा, और ईसी राग पूरा दुनिया नू बुलंद नंजा, जोरदार ताली स्वागत। और नंग्है मझी नू जयसमीर कुजूर, आ दादासिन भी आमंत्रित नन्दन, आस भी बरना प्रयास ननोस, जोरदार ताली स्वागत ननके। जोरदार ताली स्वागत। टोपी। और नंग्है मझी नू बरोस बिरसा उराँव। बिरसा उराँव। माला की स्वागत। और नंग्है मझी नू, नंग्है मझी जे भाइयो बगरा, जे पुलिस फौजी सहयोग समिति शक्ति ले बचकर ना, दादा, ईर नंग्है दादा बगर हिकनर, आर्मी नू पुलिस नू टोपी, टोपी। और ईर गे, ईर गे तो मल लग्गाली, लेकिन समाज ही ननक नना गे आगे बढ़ते हैं। शायद अक्कुन देश नू मन्नर आगे, एम मल चिन्हा लग्गदम। टोपी, टोपी। जोरदार ताली से स्वागत है। पुलिस फौजी सहयोग समिति, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और नंग्है मझी नू उर्मिला दई आमंत्रित नन्दन, जोरदार ताली से स्वागत ननके।